करिया वो हुरन में मसो नहीं पागल बंगले में जन्नत दे खाधन में वो मसो नहीं जेको तुझे दीदार में मसो। सुभान अल्लाह। मुझा दोस्तों रब फरमाई तुम्हें ते एक जन्नती हो बनो हने जन्नत जा मजा तव्हांखे जुमे जुमे ते मां पंहिंजो दीदार कराई। जेॾीमहिल पंहिंजे घर में मोटंदा पंहिंजे बंगलनि बागनि में पंहिंजे हूरनि कुंवारियुनि में मोटंदा त उन्हनि जा हुस्न दोबारा हूंदा, उन्हनि जे चेहरनि मां नूर पिया वसंदा, उन्हनि जे बदननि मां सुरहान ऐं खुशबू पई ईंदी। उन्हनि जूं कुंवारियूं उन्हनि खे ज़ालूं उन्हनि जूं चवंदियूं त तव्हां जॾहिं असां वटि विया हुयो त बि हसीन हुयो पर जॾहिं मोटिया आहियो त तव्हांजा हुस्न निराला थी विया आहिनि। सूरतूं हसीन बणियूं आहिनि। ख़बर न आहे तव्हांखे छा मिलियो आहे, हेॾो तव्हां हसीन बणिजी आया आहियो। चवंदा ए हुरूं ए असां जूं कुंवारियूं असां पंहिंजे रब जो दीदार करे। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मुझा दोस्तों जेॾीमहिल जन्नत में ईंदा बेहेश्त जा मज़ा माणींदा पर चवंदा उहो मज़ो जन्नत में नाहे जेको मालिक करीम जे दीदार में मज़ो। तुझे दीदार ले जाना लगे मैनू अंदर लोरी बेहाल कयो बेबसे खसे दियार में ज़ोरी। हिकड़ी रिवायत आ सही मुस्लिम में इमाम तिरमिज़ी इमाम इब्न माजा भी इहा रिवायत आंदी आ त जॾहिं जन्नती जन्नत में पहुचंदा यक़ूलुल्लाहु तबारक व तआला तुरीदून शैअन अज़ीदुकुम। जन्नतनि खे रब फरमाईंदो का शइ खपेव जेका अञा वधाए ॾियां। जन्नत जे मज़न में आयो अञा कुझु वधाए ॾियां का ख्वाहिश का तमन्ना का दिल जी त आरज़ू चएव त ॿुधायो। फयक़ूलून अलम तुबय्यिद वुजूहना अलम तुदखिलना जन्नत व तुनज्जिना मिनन नार। या अल्लाह छा तो असांजा चेहरा चिमकाए न छॾिया आहिनि, छा तो असांखे जन्नतूं न ॾिनियूं आहिनि, छा तो असांखे दोज़ख खां बचायो न आहे। मौला सभु कुझु त ॾिनो अथई असांजे ख्वाहिशुनि खां वधीक ॾिनो अथई, असांजे सोच खां सम्झ खां वधीक ॾिनो अथई। रब फरमाईंदो अञा बि कुझु खपे चवंदा मौला खोट त कंहिं शइ जी न छॾी अथई, हर नेमत हर इनाम मिली चुको आहे। बसि ओचितो रब पर्दा खणाईंदो मालिक जो हुस्न ज़ाहिर थींदो, रब जो जलवो ऐं जमाल हुस्न उलूहियत ज़ाहिर थींदो, हुस्न बेमिसाल रब जो जेॾीमहिल बेपर्दा थी साम्हूं ईंदो। फमा उतू शैअन अहब इलैहिम मिनन नज़र इला रब्बिहिम अज़्ज़ व जल। लज़ीज़ न लॻंदी जहिड़ो रब जो दीदार उन्हनि खे मज़ेदार। जेॾीमहिल रब जो दीदार कंदा चवंदा अल्लाह अहिड़ो मज़ो त न जन्नत जे खाधनि में आ न जन्नत जे नेमतुनि में आ।
जन्नत की ख्वाहिश न अनहार जी, तमन्ना न दौलत सदीकायत में, रुको आरज़ू आहे दीदार जी, रुको आरज़ू आहे दीदार जी, रुको आरज़ू रुको आरज़ू रुको आरज़ू। सुभान अल्लाह। ओ मुझा दोस्तों, मुझा भाइरो, या हकीकत तव्हां खे यकीन न अचे तव्हां क़ुरान न या सच्ची पक्की हकीकत तहिड़ी बि का बि शइ मज़ेदार न आहे जहिड़ो रब जो दीदार मज़ेदार। जेॾीमहिल राति थींदी हुई मुंहिंजो लॼपाल नबी मदीने वारो साईं दुनिया सुम्ही पवंदी आहे, मदीने वारो मीर रब जे हुज़ूर में जाॻंदो आहे, क़याम करे करे पेर मुबारक सुॼी पवनि फाटी पवनि, एॾो रब जे हुज़ूर में केॾीमहिल क़याम था कनि, केॾीमहिल सजदा था कनि, केॾीमहिल रुकू सुजूद कुहूद था कनि ऐं पोइ दुआ था घुरनि, मौला लज़्ज़तुन नज़्र इला वजहिकल करीम, मुंहिंजा मौला पंहिंजे करीम चेहरे जे ज़ियारत जी लज़्ज़त मोहम्मद खे नसीब, मुंहिंजा मौला पंहिंजे दीदार वारी लज़्ज़त मूंखे नसीब कर। मौला तूं थो जाॻा, मां सजदा थो कयां तुंहिंजे हुज़ूर में, पंहिंजी निंड आराम छॾे पंहिंजे मुसले ते सारी सारी राति क़याम थो कयां, मौला मूंखे पंहिंजे दीदार वारी लज़्ज़त नसीब। हज़रत यूनुस अलैहिस्सलाम खे बीमारी या मुझा दोस्तों हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम के जिस्मानी बीमारी तकलीफ वॾी आज़माइश मुझा दोस्तों जॾहिं वरी रब सेहत ॾिनसि चङ भलाई ॾिनसि त पोइ रोंदो चवंदो अल्लाह जेको मज़ो बीमारी में हो सेहत में असहाबी पुछण पिया ओ अयूब सुण हाणे त चाक चङो भलो आई हाणे छो थो रोई बीमारी खे यादि करे छो थो रोई फरमाई त जॾहिं बीमार हूंदो हुयुसि त अल्लाह ताला पर्दा खणाए मूंखे फरमाईंदो अयूब ख़ुशि जेॾीमहिल यार पुछंदो हुयो पंहिंजो चलवो ॾेखारींदो हुयो सिफ़ाती हुस्न जी तजल्ली पवंदी हुई जेको मज़ो ईंदो दर्द बीमारी विसरी वेंदी हुई एॾो मज़ो ईंदो हो जेॾीमहिल रब फरमाईंदो अयूब चओ सुनन इब्न माजा में हदीस हज़रत जाबिर बिन अब्दुल्लाह अंसारी जो रिवायत करे बैना
जन्नत दे नेमतुन में हुंदा जन्नती जन्नत मज़र में हुंदा इज़ सतअलहूर ओच तो उनते अल्लाह जो नूर जलवगर थींदो रब जो नूर ज़ाहिर थींदो फरफ़अू रूसहुम कोई कंध मथे कंदा ये मथे निहारींदा जेमल मथे निहारींदा फ़इज़र रब कद अशरफ़ अलैहिम मिन फ़ौक़िहिम ये जो मथे ॾिसंदा त रब जो जलवो साम्हूं नज़र ईंदो अल्लाह जो दीदार थींदो ये मथे जी निहारींदा त मालिक जो हुस्न अल्लाह पाण उनखे नज़र ईंदो वो जेमल अल्लाह के ॾिसंदा त रब फरमाईंदो अस्सलामु अलैकुम या अहल जन्नत ए जन्नतियो तव्हांखे अल्लाह के तरफ़ां सलाम दीदार भी कंदा पंहिंजे रब जो सलाम भी ॿुधंदा दीदार भी थींदो गुफ़्तार भी थींदी रब जी ज़ात जो मिठो आवाज़ भी पाण ॿुधंदा पंहिंजे कन रब जो जलवो ऐं जमाल पंहिंजे अखियुनि सां ॾिसंदा रब करे हिन सभिनी जमाल खे मुंहिंजा मौला असांखे पंहिंजो दीदार कराए मुझा महबूब मुर्शिद करीम है मेरे वो शेर पढ़ हजार रोड का पूरा कलाक ये तो होता है बदले दीदार कर दी आशिकारा दरवेश बदले दीदार कर दी आशिकारा दरवेश पर कंदने मस्तान हजरत कसरे जन्नत खिश्त खिश्त ए मुझा मौला तो मुझे आशिकन सा दीदार जो बातो जन्नत में कयो ओ मुझा मौला मुझे दीदार में देर न गुजारे जे जन्नत में भी देर कई तो तुझा मस्ताना जन्नत के फनी होवे सिर सिर का चमीदार करे चीदा आशिक तुझे जन्नत के राह चीदा मौला आशिक के पंजे दीदार में देर
जेरी मन अल्लाह जो जलवो ज़ाहिर थींदो रब करीम फरमाईंदो ने अस्सलामु अलैकुम या अहल जन्नत ए जन्नतियों तव्हांखे रब जो सलाम फयंजुरु इलैहिम वयंजुरून इलैहि वे अल्लाह उन्हनि पाननि ॾे निहारींदो ऐं पाना पंज रब पाननि जूं नज़रूं पंज रब जे जलवे जमाल चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा उन रब जो छा हुस्न हूंदो कीअं रब जो जमाल हूंदो उनखे का ज़बान बयान नथी करे सघे त रब जो चेहरो कीअं हूंदो रब जो दीदार कीअं थींदो इहो राज़नि मां कुझु राज़ हुआ फ़क़ीरो अल्लाह कंदो हली दीदार कंदासीं पोइ उन वक़्त में मां तव्हांखे ॿुधाईंदुसि वो तमाम मुखम पुछंदो त सही ॿुधायो दीदार कीअं फ़क़ीरो आउं तव्हांखे अर्ज़ कंदुसि थो فينظر إليهم وينظرون إليه الله उन्हनि जन्नत खे निहारींदो ऐं इहे माना रब जे जलवे खे निहारींदा فلا يلتفتون إلى شيء من النعيم वो नेमतुनि जन्नतुनि ॾे निहारींदा वञ हूर ॾे नज़र खणी बि न ॾिसंदा जन्नत जा इनाम इकराम उन्हनि खां विसरी वेंदा चवंदा हाय अल्लाह जेको मज़ो रब जे दीदार में मां दामू यंसुरून इलैहि जेसी ताईं पंहिंजे रब खे दीदार में निहारींदा रहंदा तेसी ताईं उहे जन्नत ॾे अख खणी बि न ॾिसंदा नेमतुनि खे निहारींदा बि हत्ता यतजिब अन्हुम ताजो अल्लाह ताला पर्दो विच में आणींदो दीदार जेॾी महिल दीदार बंदि थींदो वयबका